राजा हो, तुमन कतको पढ़ लिख डारा गा, कतको भी पढ़ लिख के कछु भी सरकारी नौकरी ल पा जा या कतको ही बड़खा घर के पैसा वाला भले हो जा, लेकिन सास ससुराल जहा जो गा, त तुहर माने डौकीच के नाम से तुहर ला जानही, समझत हो? त मैं अभी दे फैमिली गैदरिंग होय रिहिस कदे क गाँव घर में, त मैं गे रहें, त अब कका बोबा लहर सब जानत त लहर लगे रथे रिश्ता नाता में। त मोला कहत हे, "जा, तोर भांटो ला बला लान त," कहत हे। त मैं कहें, "कोन वाला भांटो ला?" त "ई मंजू के डौका ला जा ना, बला के लान ना।" ये बुआ कहत हे मैं, "जा, तोर मंजू दीदी के घर के भांटो ला बला के लान," कहत हे। ये बुआ कहत हे मैं, त "ओ मीना दीदी घर के ला किसे करिहौं?" कहत हे। "अहू ला बला के लान बे, यहाँ दुनो झिन संग में रही, त एक झिन ला कबे, एक झिन ला नी कबे, थोड़ी बनही गा बाबू," कहत हे। त मैं ये बुआ कहें, मोर मने मन में सोचें, यार तो माने अर्रा हो जाथे। जबकि मंजू दीदी के घर वाला हर नी रेलवे में हे हगा, और मीना दीदी के घर वाला हर बड़े बिजनेसमैन हे। त उसने अब इसने थोड़ी कही गा, "जा तोर रेलवे वाला भांटो ला बला के लान, या जा तोर वो बिजनेस वाला भांटो ला, बिजनेस करथे ती वाला भांटो ला बला के लान," इसने नहीं कहें। सास ससुराल में माने हमर दीदी बहिनी मन के नाम से ही तुमन के जान चिन्हार होही। समझत हनी, गाँव घर में बोले। अब मैं अब मोर जीजाजी मन ला, मोर भांटो मन ला लेके जात रहें, त मैं कहें, "यह हमर मंजू दीदी घर के माने भांटो ए गा," कहें मैं, "और यह हमर मीना दीदी घर के भांटो ए, यह हमर माने सुनीता दीदी घर के भांटो ए," कके इसने अलग-अलग चलत रथे, समझत हो? त माने कतको पढ़ लिख डारो, कतको बड़े हो जा, सास ससुराल में जो अपन के माने डौकीच के नाम से ही माने जाना जाही, समझत हनी? ये मोर पर्सनल एक्सपीरियंस से बतात हूँ, मोर साथ में खुद घटना होइसे, मोर बिहा नहीं होइसे, माने मोला बलाए बर कहिन त मोर संग में घटना हो गिस, समझ ले। Signing off guys, signing off. सही में, अब वो कोई गलत चीज भी नहीं होइस गा। अब हमन मंजू दीदी, सुनीता दीदी, मीना दीदी ल जानत हन, तुमन ओमन संग में माने तुम्हर बिहा होइस त तुमन बाद में जुड़े हो, त अब गाँव में इसने अब चलत बुलत रहे ले जानत त ह, यह कोन ए? हाँ, यह वो ए गा, यह वो ए गा, तहाँ तहूँ मन ला नमस्ते गा, नमस्ते गा, नमस्ते गा करे बर लागथे नी, कहो ना। मैं देखे भी हूँ गा, हमरो गाँव में दमांद मन आथे त अब कई घा इसने होथे कि माने चिन्हा नहीं रहबे त छोटे ला तोर ले उमर ले छोटे, रिश्ता नाता में छोटे ला घलो नमस्ते कर दे बर होथे। अउ कई झिन उमर में छोटे रथे लेकिन रिश्ता में बड़े रथे त नमस्ते करे बर लागथे। होथे इसने, सब संग होथे। बाकी